बड़की भौजी देखा गई सावन ई महीना पावन। हाय बड़की भौजी नहीं कर मन मौजी देखा गई सावन ई महीना पावन। देवघर में लागल बड़ मेला ए भौजी नहीं सहम हम झमेला। देवघर में लागल बड़ मेला ए भौजी नहीं सहम हम झमेला। हाँ बड़की भौजी नहीं कर मन मौजी देखा गई सावन ई महीना पावन। देवघर में लागल बड़ मेला ए भौजी नहीं सहम हम झमेला। देवघर में लागल बड़ मेला ए भौजी नहीं सहम हम झमेला। ए भौजी नहीं सहम हम झमेला। हरदम अकेला ए भौजी नहीं सहम हम झमेला। चलो बत चलो भौजी कांवर मंगवाला बहरा हो भैया फोन से बतियाला। चलो बत चलो भौजी कांवर मंगवाला बहरा हो भैया फोन से बतियाला। बतिया न काहे पूछेला ए भौजी नहीं करत झमेला। बतिया न काहे पूछेला ए भौजी नहीं करत झमेला। ए भौजी नहीं करत झमेला। हरदम अकेला ए भौजी नहीं करत झमेला। मांगली ह भोला से गोदिया में लालना कट जाई रहिया करबुज सामना। मांगली ह भोला से गोदिया में लालना कट जाई रहिया करबुज सामना। हरदम काहे झकेला ए भौजी नहीं करत झमेला। हरदम काहे झकेला ए भौजी नहीं करत झमेला। ए भौजी नहीं करत झमेला। हरदम अकेला ए भौजी नहीं करत झमेला। कृष्णनंदन शर्मा विनोद बड़ चालू बम के खाए खातिर किने गईले आलू। कृष्णनंदन शर्मा विनोद बड़ चालू बम के खाए खातिर किने गईले आलू। रामदयाल सोनू कहेला ए भौजी नहीं करत झमेला। काट घाट में लागल बा मेला ए भौजी नहीं करत झमेला। शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो मौलापुर बाजार।